एह् आकाशवाणी जम्मू ऐ। संझा खबरें च तुं'दा स्वागत। पैह्ले मुक्ख-मुक्ख खबरें कन्नै में पूनम डोगरा। केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें जम्मू च अपनी किस्मा दी पैह्ली स्टार्टअप एक्सपो दा उद्घाटन कीता, जेह्ड़ी राई-बाई, aroma, dairy, pharma, IT, computer ते संचार दे खेतर कन्नै जुड़ी दी ऐ। बारामूला जिले च सुरक्षा बलें जैश-ए-मोहम्मद दे द'ऊं आतंकियें गी मारी मकाया ऐ। केंद्र सरकार कल थमां क्लीन इंडिया मुहिम दे दूए गेड़ दी शुरुआत करा'रदी ऐ। नशा मुक्त अभियान तैह्त सभनें जिलें च विद्यार्थी दी मैराथन दा आयोजन कीता गेआ, जेह्दा उद्देश्य लोकें गी नशे दे भैड़े प्रभावें बारै जानकार करना ऐ ते इक व्यापक कृषि नीति त्यार करने लेई लोआई गेदी केंद्र शासत प्रदेश सतह दी अपेक्स कमेटी दी त्रै रोजा मीटिंग अज्ज संपन्न। खबरें दी तफसील कन्नै विजय बजाज। साइंस ते टेक्नोलाजी दे स्वतंत्र प्रभार आह्ले केंद्री राज्यमंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें अज्ज आखेआ ऐ जे मुल्ख च ते खास करियै उत्तर भारत च युवाएं अंदर सरकारी नौकरी हासल करने दी मानसिकता स्टार्टअप संस्कृति च रुकावटां पैदा करा करदी ऐ। जम्मू च अपनी किस्मै दी पैह्ली स्टार्टअप एक्सपो दा उद्घाटन करदे मौके डाक्टर सिंह होरें आखेआ जे एरोमा मिशन कन्नै जुड़ी दी पर्पल क्रांति दा आगाज जम्मू कश्मीर थमां गै होआ हा, पर एह्दे बावजूद जम्मू कश्मीर च स्टार्टअप अभियान दी रफ्तार होरनें थाह्रें दे मुकाबले बड़ी घट्ट ऐ। उनें मेद जाह्र कीती ऐ जे राई-बाई कन्नै जुड़े दे बक्ख-बक्ख स्टार्टअप्स ते डेयरी ते फार्मा खेतर दे स्टार्टअप्स दी कामयाबी राएं लोकें गी इस मिशन दे प्रभाव दा एहसास होग। उनें इब्बी आखेआ जे होर दूए राज्यें गी बी जम्मू कश्मीर च लवेंडर दी खेती आह्ले एरोमा मिशन दी कामयाबी थमां किश सिक्खना लोड़चदा ऐ। डाक्टर सिंह होरें इस मौके आखेआ। नन्हे मुन्ने बच्चे हैं यहाँ पर, इन्होंने वैज्ञानिक और नवाचार की प्रतिभा का प्रदर्शन करते हुए छोटे छोटे मॉडल्स बनाए हैं। तो वास्तव में हमारे देश में प्रतिभा की कोई कमी नहीं है। किस प्रकार से इनको स्ट्रीमलाइन किया जाए, इनके टैलेंट को, वो हमारे लिए एक चुनौती का विषय रहता है। उसी के चलते आज पहली बार जम्मू में 2 दिवसीय स्टार्टअप एक्सपो का भी आयोजन किया गया है। यही बच्चे अमृतकाल के 25 वर्ष में शताब्दी भारत 2047 के भारत के निर्माता कहलाएंगे। लेफ्टिनेंट जनरल पिंशनी होए दे अनिल चौहान होरें अज्ज मुल्ख दे दूए चीफ ऑफ डिफेंस स्टाफ दे तौरा पर कम्मकाज सांभी लैता ऐ। सीडीएस दा औह्दा सांभने थमां पैह्ले ओह् राश्ट्री युद्ध स्मारक गे। इस मौके पर रक्षा मंत्रालय दे मुख्यालय साउथ ब्लाक च आयोजित इक कार्यक्रम च चौहान होरें गी त्रौनें फौजें दी तरफा गार्ड ऑफ आनर दित्ता गेआ। कार्यक्रम च सेनाध्यक्ष जनरल मनोज पांडे, वायु सेना प्रमुख एयर चीफ मार्शल वीआर चौधरी ते नौसेना दे वाइस चीफ एडमिरल एसएन घोरमड़े ते एयर मार्शल बीआर कृष्णा बी मौजूद हे। मगरा पत्रकारें कन्नै गल्लबात च लेफ्टिनेंट जनरल चौहान होरें आखेआ जे ओह् इस औह्दे दी जिम्मेदारी सांभियै बड़ा फखर मसूस करा'रदे न। उनें आखेआ जे ओह् त्रौनें फौजें दे चीफ ऑफ डिफेंस स्टाफ होने दे नाते उंदिएं आसें तांगें गी पूरा करने दी कोशश करङन। उनें इब्बी आखेआ जे ओह् त्रौनें फौजें दे सैह्योग कन्नै सब्भनें चुनौतिएं ते मुश्कलें दा सामना करङन। शोपियां ते बारामूला जिलें च सुरक्षा बलें ते आतंकवादिएं बश्कार अज्ज बडलै सवेला दो टाकरे भखी पे। उत्तरी कश्मीर दे बारामूला जिले दे येद्दीपोरा ग्रां च सुरक्षा बलें ते आतंकवादिएं बश्कार होए दे टाकरे च दो आतंकवादी मारे गे। मारे गेदे दवै आतंकवादी मकामी हे ते उंदा सरबंध आतंकवादी गुट जैश-ए-मोहम्मद कन्नै दस्सेआ जा'रदा ऐ। टाकरा उसलै शुरू होआ जिसलै आतंकवादिएं दी मौजूदगी बारै इक पक्की सूह थ्होने परैंत फौज दी 29 राश्ट्री राइफल्स, सीआरपीएफ ते पुलस दी इक सांझी टीमै येद्दीपोरा इलाके दी घेराबंदी करियै उत्थै तपाशी अभियान रम्भ कीता। जिआं गै सुरक्षा बलें दे जवान संदिग्ध थाह्रै कश पुज्जे तां उत्थै छप्पे दे आतंकवादिएं उंदे पर गोलीबारी शुरू करी दित्ती, जेह्दा सुरक्षा बलें बी तुरत बनकदा परता दित्ता ते टाकरा शुरू होई पेआ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर कल नमीं दिल्ली च 5G सेवाएं दी शुरुआत करङन। एह् तकनीक मुल्ख दे ऊर्जा, स्पैक्ट्रम ते नेटवर्क दी क्षमता च बाद्दे दे कन्नै बिजन कुसा रुकावट दे बड़ी मती डेटा दर ते घट्ट समें च सब्भनें शा मती भरोसेमंद संचार सेवां प्रदान करोग। प्रधानमंत्री होर भारती मोबाइल कांग्रेस, आईएमसी, दे छेमें संस्करण दा बी उद्घाटन करङन। आईएमसी 2022 दा आयोजन पैह्ली थमां 4 अक्तूबर तगर कीता जाग, जेह्दा विशे सार ऐ नमां डिजिटल संसार। एह् प्रमुख विचारकें, उद्यमियें, नवाचारकें ते सरकारी अधिकारियें गी किट्ठे आह्नग ते डिजिटल टैक्नोलाजी दी बरतून ते एह्दे प्रसार कन्नै पैदा होने आह्ले शानदार मौकें उप्पर चर्चा गितै इक मंच बी उपलब्ध करोआग। युवा मामलें ते खेड्डें सरबंधी मैह्कमे दे केंद्री मंत्री अनुराग ठाकुर होरें इक ट्वीट राएं एह् ऐलान कीता ऐ जे युवा मामलें सरबंधी मैह्कमे पासेआ कल 1 अक्तूबर 2022 थमां म्हीने भरै तगर चलने आह्ले राश्ट्रव्यापी क्लीन इंडिया अभियान दा दूआ गेड़ शुरू कीता जाग। इक वीडियो संदेस राएं श्री ठाकुर होरें आखेआ ऐ जे क्लीन इंडिया प्रोग्राम दे दूए गेड़ दा आयोजन नेहरू युवा केंद्र संगठन दे बड्डे नेटवर्क राएं मुल्ख भरै दे 744 जिलें दे 6 लक्ख कोला मते ग्राएं च कीता जाग। केंद्री मंत्री होरें सब्भनें गी अपील कीती ऐ जे ओह् क्लीन इंडिया कार्यक्रम दे इस दूए गेड़ च शमूलियत करदे होई जिम्मेदार नागरिकें दी हैसियत कन्नै होरनें गी बी एह्दे नै जुड़ने लेई प्रेरित करन। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू थमां सुना'रदे ओ। हून बाकी दियें खबरें कन्नै पूनम डोगरा। स्कूली शिक्षा निदेशालय जम्मू आसेआ नशा मुक्त अभियान तैह्त जम्मू डिवीजन दे सब्भनें जिलें च विद्यार्थियें दे मैराथन दा आयोजन कीता गेआ, जेह्दा उद्देश्य आम लोकें गी नशे दे बुरे प्रभावें बारै जानकार करना हा। जम्मू जिले च स्कूली शिक्षा विभाग दे डायरेक्टर डाक्टर रविशंकर शर्मा होरें इस मैराथन गी टीचर भवन शा झंडी दस्सियै रवाना कीता। एह्दे च 9मीं शा 12मीं क्लास दे विद्यार्थियें हिस्सा लैता। मैराथन दी शुरुआत सगंध चुक्कने आह्ले कार्यक्रम कन्नै होई। इस मौके उप्पर बोलदे होई स्कूली शिक्षा विभाग दे डायरेक्टर डाक्टर रविशंकर शर्मा होरें सब्भनें सरबंधत धड़ें गी लोकें गी नशे दी दुष्ट प्रभावें बारै जानकार करने ते उ'नेंगी सेह्तमंद जीन जीने दे ढंगा गी अपनाने लेई प्रेरित करने लेई गलाया। जम्मू कश्मीर बक्ख-बक्ख किस्में दी राई-बाई लेई साजगार अपने इलाके दे दम उप्पर मुल्खा दा इक आदर्श जैव अर्थव्यवस्था आह्ला खित्ता बनने दी दिशा च अगड़ा बधा करदा ऐ। एह् गल्ल आईसीआईआर दे साबका डायरेक्टर जनरल डाक्टर मंगला राय होरें अज्ज श्रीनगर च इक व्यापक कृषि नीति त्यार करने लेई केंद्र शासित प्रदेश सतह दी अपैक्स कमेटी दी दूई बैठक दी प्रधानता करदे होई आखी। कमेटी ने त्र'ऊं दिनें तगर स्कास्ट कश्मीर दे शालीमार कैंपस च बैठकां लाइयां, जिंदे च सब्भनें विकास मैह्कमें दे अधिकारियें सनें राई-बाई आह्लियें दौनें यूनिवर्सिटियें दे अफसरें बी हिस्सा लैता। बक्ख-बक्ख तकनीकी कार्य समूहें कोई 32 प्रोजेक्टें दे प्रस्ताव अपैक्स कमेटी अग्गें पेश कीते, जिंदे पर व्यापक सलाह-सूत्र करने मगरा अग्गें लोड़चदी सफारशां ते हिदायतां जारी करी दित्ती गेइयां। एह् मीटिंग अज्ज संपन्न होई गेई। बेरोजगार युवाएं गी कम्म-रोजगार दे मौके उपलब्ध करोआने ते उ'नेंगी जिले च जारी कम्म-रोजगार आह्ली बक्ख-बक्ख योजनाएं बारै जानकार बनाने लेई पुंछ दे जिला रोजगार ते परामर्श केंद्र ने अज्ज जिले दे इंप्लायमेंट दफ्तर च इक रोजगार मेले दा आयोजन कीता। पुंछ दे जिला विकास कमिशनर इंद्रजीत होरें रोजगार विभाग दे डिप्टी डायरेक्टर मोहम्मद रफीक हुंदे कन्नै इस रोजगार मेले दा उद्घाटन कीता। इस मौके केईं सारी प्राइवेट कंपनियें ते इदारें बेरोजगार नौजवानें गी कम्म रोजगार दे मौके मुहैया करोआने लेई अपने पंडाल स्थापत कीते दे हे। आकाशवाणी कन्नै गल्लबात करदे होई जिला विकास कमिशनर इंद्रजीत होरें आखेआ जे पढ़े लिखे दे कोई 300 बेरोजगार युवाएं गी कम्म रोजगार हासल होग। उ'नें आखेआ जे उ'नें बेरोजगार युवाएं दे नांऽ दर्ज करने दे कन्नो-कन्नी इस गल्ला लेई उंदा दिल बी बधाया जाग जे ओह् इक उद्यमी बनियै आपूं अपना कम्म धंधा बी शुरू करी सकदे न। अज्ज डोडा दे गौरमेंट डिग्री कालेज च जिला रोजगार ते परामर्श केंद्र आसेआ इक रोजगार मेले दा आयोजन कीता गेआ, जेह्दा उद्घाटन जिला विकास कमिशनर विशेष पाल महाजन होरें कीता। इस मेले च बक्ख-बक्ख विभागें आसेआ पंडाल लाए गे, जेह्दे राहें विद्यार्थियें गी बक्ख-बक्ख स्वयं रोजगार स्कीमें ते होर दूइयें रोजगार स्कीमें बारै जानकारी दित्ती गेई। इस रोजगार मेले च डिग्री कालेज ते होर दूए संस्थानें दे विद्यार्थियें हिस्सा लैता। रामबन जिले दे बटोट तसील दे कोथरी ग्रां च शैह्‌रें ते कस्बें सरबंधी प्रोग्राम तैह्‌त 1.5 किलोमीटर लम्मी शिड़का उप्पर लुक्क पाने दा कम्म शुरू कीता गेआ। पिछले 12 ब'रे पैह्‌ले इस शिड़क दे निर्माण लेई रस्ता पद्धरा करने ते कैंकरां बछाने दा कम्म मुकम्मल कीता गेआ हा। मुकामी लोकें सरकार दा इस कम्म लेई धन्नवाद कीता। इस मौके उप्पर बोलदे होई बीडीसी दे प्रधान राजेश्वर कुमार होरें साढ़े संवाददाता गी दस्सेआ। चाहे कोई स्कूल में जाने वाला बच्चा है, चाहे गांव के अंदर कोई बीमार होता है या किसी को कोई नई कंस्ट्रक्शन करनी होती है, तो हर चीज में रोड जो है वो मोस्ट इंपॉर्टेंट है। जिस गांव के रोड अच्छे होंगे तो वहां पर हर सेक्टर, चाहे एजुकेशन हो, हेल्थ हो, हर सेक्टर वहां पर डेवलप होता है। भारतीय रिजर्व बैंक दी मौद्रिक नीति सरबंधी समिति ने नीतिगत ब्याज दर, रेपो दर च अद्धे प्रतिशत दा बाद्दा करने दा फैसला कीता ऐ। एह्दे कन्नै गै रेपो दर बधियै 5.9 प्रतिशत होई गेई ऐ। रिजर्व बैंक दे गवर्नर शक्तिकांत दास होरें आखेआ जे समिति ने छे सदस्यें चा पंज सदस्यें दे बहुमत कन्नै रेपो दर बधाने दा फैसला कीता ऐ। रिजर्व बैंक दे गवर्नर शक्तिकांत दास होरें सकल घरेलू उत्पाद दी विकास दर 7 प्रतिशत रौह्ने दा अंदाजा जताया ऐ। एह्दे शा पैह्ले रिजर्व बैंक ने सकल घरेलू उत्पाद दी विकास दर 7.2 प्रतिशत रौह्ने दा अनुमान जताया हा। मजूदा माली ब'रे 2022-2023 च होरनें प्रमुखें मुद्राएं दे मकाबले अमरीकी डालर 14.5 प्रतिशत मजबूत होआ ऐ। रिजर्व बैंक दे गवर्नर होरें आखेआ जे एह्दी बजह करी अंतर्राश्ट्री मुद्रा बजार च उथल-पुथल मची दी ऐ। होरनें मुद्राएं दे मुकाबले भारती रपेआ व्यवस्थित ऐ। इस्सै अवधि च डालर दे मुकाबले रपेआ 7.4 प्रतिशत कमजोर होआ ऐ। उब्भरदी बजार अर्थव्यवस्थाएं ते एशियाई मुल्खें दे मुकाबले भारती रपेआ बेहतर स्थिति च ऐ। ते खीर च मुक्ख-मुक्ख खबरां इक बारी परतियै। केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें जम्मू च अपनी किस्मा दी पैह्ली-पैह्ली स्टार्टअप एक्सपो दा उद्घाटन कीता, जेह्ड़ी राई-बाई, aroma, dairy, pharma, IT, computer ते संचार दे खेतर कन्नै जुड़ी दी ऐ। बारामूला जिले च सुरक्षा बलें जैश-ए-मोहम्मद दे द'ऊं आतंकियें गी मारी मकाया ऐ। केंद्र सरकार कल थमां क्लीन इंडिया मुहिम दे दूए गेड़ दी शुरुआत करा'रदी ऐ। नशा मुक्त अभियान तैह्त सभनें जिलें च विद्यार्थियें दी मैराथन दा आयोजन कीता गेआ, जेह्दा उद्देश्य लोकें गी नशे दी भैड़े प्रभावें बारै जानकार करना ऐ। ते इक व्यापक कृषि नीति त्यार करने लेई लोआई गेदी केंद्र शासत प्रदेश सतह दी अपेक्स कमेटी दी त्रै रोजा मीटिंग अज्ज संपन्न। एह्दे कन्नै गै इस बेल्ले दा एह् बुलेटिन समाप्त होआ।